झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवाः लँ। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् दकलय् न्हापां जि सूर्यकृष्ण महर्जनपाखें लसकुस नापं अभिवादन याना। नेवाः सरोकार ज्याझ्वलय् थौं प्रसंग ज्वनाइगु दु। विश्व सम्पदा सूची सूचीकृत जुयाच्वंगु स्वनिगःया थीथी सम्पदा मध्ये बसन्तपुर दरबार क्षेत्रंनिसें कयाः स्वयम्भू क्षेत्रय् तक गुकथं न्यासि वनीगु, छगू कथं पर्यटकतय् निंतिं लँपु स्पष्ट यायेगु, व थाय् निगू सम्पदा सूचीकृत जुयाच्वंगु थाय्‌यात स्वाकीगु कथंयागु पति छगू अभियान, मूलतः वैशाख 2 गतेनिसें जूवनाच्वंगु छगू विशेष अभियान खः। येँ महानगरपालिकाया नेतृत्वय् जूवनाच्वंगु थुगु अभियानया निंतिं सल्लाहकारया रूपय् भूमिका, प्रमुख सल्लाहकार जुयाच्वनादीम्ह, अले थुकिया निंतिं माःगु कथं फुक्क कथं भूमिका म्हिताच्वनादीम्ह, अले व हे क्षेत्रया सांसद जुयादीम्ह, प्रतिनिधि सभाया सांसद जीवनराम श्रेष्ठयात ब्वनादीगु दु। थुगु वय्‌कःपिनिगु थ्व सम्पदा नाप सम्बन्धित जुयाः चाहिँ न्ह्याकेत्यंगु थुगु ज्याझ्वःया प्रसंगय् तकया सल्लाह पाखे वने। जीवनराम श्रेष्ठजी, ज्वजलपा। ज्वजलपा। गु चाहिँ निगू विश्व सम्पदा सूची सूचीकृत थासय् चाहिँ छिकपिन्सं छगू कथं व लँ चाहिँ स्वाकेगु, पर्यटकतय्‌त स्वाका यंकेगु, व थासय् सरसफाइ यायेगु लगायतया पति ज्याझ्वःत यायेगु पति गु ग्वसाः ग्वयादिल, छिं छगू कथं परिकल्पना नं यानादिल, सल्लाहकार जुयाः प्रमुख रूपं भूमिका म्हिताच्वनादीगु दु। वास्तवय् छु यायेत्यंगु थ्व पर्यटन दिवसया झ्वलय् धकाः चाहिँ छिकपिन्सं यानादीत्यंगु खः, छु खः, थुकिया उद्देश्य छु खः ले सा? थुकिया मुख्य उद्देश्य धयागु चाहिँ नि, झीसं थ्व ज्या यायेमाः धकाः चाहिँ नि, यक्वस्यां धया वइच्वंगु खँ नं जुल, मखु ला। आः कुतः यायेत स्वःगु नं जुल, तर ज्या चाहिँ नि न्ह्याके फु अवस्था जुयाच्वंगु मखु। आः झीगु थ्व येँया अथवा स्वनिगःया खँ ल्हायेबलय्, आः झीगु भविष्य छु धकाः धायेबलय्, आः थ्व स्वनिगलय् दुने उद्योग चाय्‌केगु थाय् नं मदये धुंकल, मखु ला। अथे थें तुं खेतीपाती यायेगु खःसा बुँ नं मदये धुंकल। धायेबलय् झीथाय्‌या कन्हय्‌या झीगु भविष्य, झीगु लजगाः, झीगु आर्थिक उन्नति धयागु चिज हे थ्व पर्यटन चाहिँ नि व्यवसाय खः। अकिं आः थ्व पर्यटन व्यवसाय जुल धाःसा ला छगू ट्रेडिङया रूपं नं झीगु सेन्टरया रूपं चाहिँ नि न्ह्यःने वने फइ। आः थ्व पर्यटन व्यवसाययात आकर्षित यायेगु लागि झीसं झीगु म्हिगःनिसेंया दुगु छगू झीगु संस्कृति, झीगु सम्पदा, झीगु सभ्यतायात झीसं चाहिँ नि संरक्षण याये फत, संवर्धन याये फत धकाः धाल धाःसा जक थ्व सम्भव जुइ। आः झी स्वनिगलय् दुने न्ह्याथाय् स्वःसां तसकं चाहिँ नि नांजाःगु महत्त्वपूर्ण सम्पदात दु। झीगु तसकं च्वय् छाये बहःगु झीगु संस्कृति दु, झीगु म्हसीका दु, गु पुर्खां झीत त्वःतकूगु दु, वइत झीसं संरक्षण याये फइच्वंगु मदु। मेखे आः भुखाय् नं उके हानं झीत चाहिँ नि तःधंगु छगू नोक्सानी नं याःगु दु। यक्व झीगु सम्पदात चाहिँ नि दुंगु दु, क्षतिग्रस्त जूगु दु। थ्वइत पुनर्निर्माण यायेगुलिइ नं झी ल्यूने लानाच्वंगु दु। अकिं थ्व झ्वलय् झीसं छगू जागरण नं हयेमाल। नापं तुं चाहिँ नि आकर्षण बीमाल। आः दक्वथाय् छकलं दय्‌काः छकलं आकर्षित याये धकाः व सम्भव मदु। अकिं जूगुलिं जि निर्वाचनय् वनेगु झ्वलय् छगू खँ धयावयागु जुल कि थ्व झीगु चाहिँ नि जि निर्वाचित जुयागु क्षेत्र, झी चाहिँ नि येँया सम्पदातय्‌या नं छगू भण्डार कथं दुगु पति क्षेत्र खः। झीथाय् गुलि नं थनया पति जात्रा मात्रा चाहिँ नि त जुइगु खः। उकिया मुख्य केन्द्र धयागु जिगु क्षेत्र हे लाः। थ्व हनुमान ढोका क्षेत्र मखु ला, उके चाहिँ नि लाः, चाहे कुमारीया खँ ल्हाये, चाहे लाखेया खँ ल्हाये, चाहे चाहिँ नि झीसं थ्व चाहिँ नि इन्द्रजात्राया खँ त ल्हाये। छुं नं चाहिँ नि नांजाःगु झीगु पर्वतय् खँ ल्हायेबलय् उके केन्द्र चाहिँ नि थ्व क्षेत्र लाः। अय्‌जूगुलिं थ्व क्षेत्रया छगू चाहिँ नि थज्याःगु ऐतिहासिक महत्त्व दु र संस्कृति र सम्पदाया भण्डार दु। थुइत झीसं चाहिँ नि उजागर याये फत धकाः धाल धाःसा, छगू पर्यटनया लागि छगू केन्द्रया रूपं, छगू आकर्षणया केन्द्रया रूपं झीसं चाहिँ नि विकास याये फइ धयागु खँ खः। अकिं थुइत गय् यानाः यायेगु धकाः धायेबलय् छुं नं चिजत भतिचा झीसं आकर्षित जुइगु किसिमं न्ह्यःने हयेमाल। व गय् जुइ फइ धकाः धायेबलय् झीथाय् आः विश्व सम्पदा सूचीलय् लानाच्वंगु थाय्‌त विभिन्न दु। उकी मध्ये नं हनुमान ढोका छगू झी एरियागु चाहिँ नि विश्व सम्पदा सूचीलय् दु। अले स्वयम्भू नं चाहिँ नि विश्व सम्पदा सूचीलय् दु। हनुमान ढोकाया महिमा धयागु हिन्दू चाहिँ नि कल्चर नाप यक्व दु। आः स्वयम्भू धायेबलय् बुद्धिस्टया छगू सिम्बोलया रूपं, केन्द्रया रूपं वइत कयाच्वंगु दु। अकिं जूगुलिं थ्व निगू थाय्‌त झीसं चाहिँ नि कनेक्ट याये फत र प्रोडक्टिभ रूपं छगू चाहिँ नि म्हसीके फत धकाः धाल धाःसा विश्वय् मरु थ्व छगू चिज, न्हू किसिमया छगू चाहिँ नि पर्यटन केन्द्रया रूपं झीसं चाहिँ नि न्ह्याके फइ धयागु चाहिँ नि ग्वसाः ग्वयाः विश्व सम्पदा सूची नं, विश्व सम्पदा सूची चाहिँ नि वनेगु थ्व सम्पदा मार्ग दय्केगु धकाः झीसं न्ह्याकागु जुल। अकिं थ्व चाहिँ नि हेरिटेज वाक जक मखु कि World Heritage to World Heritage Walk। गु चिज वर्ल्ड हेरिटेज संसारय् यक्व थासय् दु, तर World Heritage to World Heritage connect चाहिँ नि थुलि चिहाकःगु दूरीलय् चाहिँ नि जिगु नलेजय् दु अनुसारं मरु। अकिं चाहिँ जम्मा झीसं आः थ्व एक्सपर्ट नाप सल्लाह याना, थ्व ट्रेलत व चाहिँ नि याइगु एक्सपर्टपिं नाप नं सल्लाह याना, दक्व नाप यानाबलय् अले थ्व युनेस्को नाप नं झीसं चाहिँ नि सल्लाह याना, वय्कःपिनिगु नं संलग्नता सुरु जूगु दु। पर्यटन बोर्ड नाप नं झीसं सल्लाह याना संलग्नता सुरु जूगु दु। अले थ्व ट्रेल चाहिँ नि डेभलप याइपिं ग्रुप दु। व ग्रुप नाप नं झीसं चाहिँ नि सल्लाह याना, वय्कःपिं वयाः स्थलगत निरीक्षण याना व मेजरमेन्ट नं याये धुंकूगु दु। नापं तुं चाहिँ नि युनेस्कोयापिं नं वयाः स्थलगत निरीक्षण याये धुंकूगु दु। थुकथं थ्व ट्रेलया रूपं डेभलप यात धाःसा तसकं बांलाइ धयागु चाहिँ नि दक्वपाखें सुझाव नं वल। वय्कथं अले झीसं थ्वयात आः न्ह्याकेगु धकाः World Heritage Hanmandhoka to World Heritage Swayambhu अथवा World Heritage Swayambhu to World Heritage Hanmandhoka, थ्व चाहिँ नि इन्टरकनेक्ट यायेगु, छगू लँया रूपं स्थापित यायेगु, ताकि येँ वयाः गन चाःहिलेगु धकाः धायेबलय् जि World Heritage to World Heritage-य् वनाः वाक यायेगु धयागु छगू चाहिँ नि स्थापित यायेगु धयागु झीगु चाहिँ नि योजना खः। आः थुकिया लागि झीसं आः छगू न्यू फेजय् चाहिँ नि सोचे यानागु दु, छगू प्रचारात्मक फेजया रूपं। आः चाहिँ नि थ्व सुयागु योजना धकाः धायेबलय् झी थन च्वंपिं स्थानीय बसोबास याइपिं दक्वसिगु योजना। थ्व सुं छम्हय्सिगु योजना मखु। अकिं आः थ्व झीसं झीगु थाय् झीसं चाहिँ नि न्ह्यःने बढे जुयाः दय्के माल धयागु छगू जागरण नं हयेगु लागि थ्व ज्या यायेत स्वयागु खः। अकिं आः थुसिमय् नांजाःगु थाय्‌त, बांबांलाःगु थाय्‌त स्वल धाःसा झीथाय् यक्व हे दु। तर दक्वं ज्या छकलं झीसं याये फइ मखु। अकिं छगू ज्यायात पूवंके फत धकाः धाल धाःसा व झी छगू सफल जूगु छगू बाखं धाइ नि, क्यनेगु पति। ए, गन जूगु दु ले धायेबलय् का फलाना थासय् स्वये नु ले, थथे बांलाक जूगु दु धायेबलय् अले उकिं मेथाय्‌त नं प्रेरित नं याइ, मखु ला। अले छगू चाहिँ नि न्ह्यःने बढे जुइगु लागि उत्साह नं थपय् जुइ। अय्जूगु कारणं यानाः झीसं आः थ्व हनुमान ढोकांनिसें मरुगणेद्यः जुयाः, अले मरुहिति, सन्तानेश्वर महादेव, मरुबही, मिच्यागली, अले बन्जाहिति, चसान, अले दमाइत्वः, अले पाछैगली, सुन्तागली जुयाः चाहिँ नि न्यतपाःच्वः पिहां वयेगु। न्यतपाःच्वः नं हानं चाहिँ नि अन लोकेश्वर चाहिँ नि अन मूर्ति दु। अन दुहां वनाः झी चाहिँ नि भुरुंख्यः पिहां वयेगु। भुरुंख्यः नं क्वहां वयाः मेछ्यं हिति वयेगु। मेछ्यं हिति नं गलिं जुयाः विष्णुमति वयेगु। विष्णुमतिं चाहिँ नि झी व तप्यं तां जुयाः, तप्यंके चाहिँ नि झी भेलु महाद्यः, दल्लु, निपुइति, धिमेल्वं जुयाः भुइख्यः थ्यंकाः अन चाहिँ नि पूवंक्यू। र व चाहिँ नि 2.2 किलोमिटर दु। अले अन हानं च्वय् वने न्ह्याःपिनिगु लागि हानं छुट्टै व प्याकेज चाहिँ नि झीसं डेभलप यायेमाःगु आवश्यकता दु। गुकथं छिकपिन्सं चाहिँ लँपु थन थन वने धकाः छगू कथं दय्कादिल। व बाहेक नं मेगु नं विकल्प दु खः नि लँ वनेपति खला। दु, दु। व हे लँ ल्ययादीगु कारण छु खः धायेबलय् चाहिँ व लँ धइगु चाहिँ चले मजू लँ जूगु कारण, चिधंपति साइज जूगु कारण, बांलाःगु कारण, छु कारणं ल्ययादीगु खः? थुकिया मुख्य खँ चाहिँ नि झीसं सल्लाह यानाबलय् छगू खँ छु वल धकाः धाःसा झी पर्यटकत चाहिँ नि वये न्ह्याइगु थाय् धइगु फतिंफतले व चाहिँ नि डिस्टर्बेन्स मजुइगु थाय्, पोल्युसन चाहिँ नि कम जूगु थाय् अथवा पोल्युसन हे मरुगु थाय्। अले थ्व मोटरसाइकलत वयाः चाहिँ नि उखे थिला, उखे थिला थें च्वंक चाहिँ नि छय्क चाहिँ नि इमिसं व झी देगःत, झी चाहिँ नि अन बांबांलाःगुपति चाहिँ नि व थाय्‌त स्वयेगु ला उखे मोटरं थिला, उखे मोटरं थिला थें यानाः वनेबलय् टुरिस्टतय् लागि तःधंगु हे व छगू समस्या दु धयागु खँ वल। अकिं फतिंफतले मोटरेबल लँतय्‌त अभोइड यायेत स्वयेगु छगू खँ जुल। अले मेगु धइगु इमिसं स्वयेगु धइगु चाहिँ नि झीगु पुलांगु झीगु चाहिँ नि तजिलजित, मखु ला, झीगु संस्कृतित, झीगु सम्पदात र झीगु पुलां पहः वःगु चाहिँ नि गु झीगु चाहिँ नि बसोबासत खः, मखु ला, थ्व चिज स्वयेगु चाहिँ नि इमिसं यय्‌कू। अय्‌जूगु कारणं थ्व गल्ली दुने धइगु झीगु चाहिँ नि थ्व खालिगु थाय्‌त यक्व दु। मखु ला, अन दुने दुहां वयेबलय् आः झी पुलांगु व चाहिँ नि चिकं दय्‌केगु, व प्यले याःगु चाहिँ नि व साः अझ नं दनि का अन दुने, मखु ला। अकिं झीसं थज्याःगु खालय् पुलांगु थाय्‌त, पुलांगु झीगु चाहिँ नि तजिलजित चाहिँ नि क्यने फत, अज्याःगु चिज स्वये चाहिँ नि यय्‌कू। थन टुरिस्ट धइपिं चाहिँ नि बांबांलाःगु ततःखागु, अले मार्बल चाहिँ नि तिकातःगु छेँत स्वयेगु लागि वइगु मखु। इमिसं झीगु थनयागु छगू कल्चर स्वयेगु लागि वइगु खः, मखु ला। झीगु थनयागु चाहिँ नि गुलिं नं छगू हिस्ट्री स्वयेगु लागि वइगु खः। झीगु चाहिँ नि थनयागु पति गु छगू सामाजिक चाहिँ नि पुलांगु गज्याःगु खालय् पति चाहिँ नि झीगु गतिविधित दु खनी धकाः स्वयेगु लागि वइगु खः। अकिं थ्व चिज दुथाय्‌त झीसं चाहिँ नि मार्ग तयार याये फत धकाः धाल धाःसा इमिसं चाहिँ नि यय्‌की धाःगु जूगुलिं थ्व थाय्‌त चाहिँ नि मोटर दुहां वने मछिं, चिचिधंगु गल्ली, झी पुलांगु बस्ती नं जुल, अन झी तजिलजित नं खने दु, मखु ला। धायेबलय् उलि चाहिँ नि महत्त्वपूर्ण चाहिँ नि झीगु व हेरिटेजत नं दुगु पति जुल। अकिं नि थ्व लँ चाहिँ नि आःयात ल्ययेगु जुल। आः नापं तुं झीसं चाहिँ नि चाहे जुयाः नं अभोइड हे याये मफु थाय्‌त, जस्तै आः विष्णुमतिं चाहिँ नि स्वयम्भू वनेबलय् अन चिचिधंगु गल्ली मरु, झी मेन लँ हे वनेमानि। आः वइत गय् यानाः चाहिँ नि थ्व डिस्टर्बेन्सतय्‌त झीसं चाहिँ नि गु न्यासि वनीबलय् वइत सेफ्टी यायेगु धयागु उके चाहिँ नि आः सहलह यानाच्वनागु दु। आः लिपा वनाः झीसं वइत नं गय् यानाः छगू चाहिँ नि भेहिकल फ्री जोनया रूपं डेभलप याये, व आः स्थानीयपिं नाप सहलह यानाः न्ह्यःने चाहिँ नि वनेमानि। तर आः थथे धायेबलय् चाहिँ नि हनुमान ढोकां स्वयम्भू वनेगु मेगु नं लँत दु, मरु मखु। अकिं नि आः थ्व वातावरणया हिसाबं थ्व चाहिँ नि मोटरेबल लँतय्‌गु कारणं टुरिस्टतय्‌त चाहिँ नि डिस्टर्बेन्स मजुइगु हिसाबं थ्व लँ आःयात दु विकल्प मध्ये थ्व चाहिँ नि उपयुक्त जुइ धयागु व सल्लाह जूगु कारणं यानाः थ्व लँयात झीसं प्राथमिकता तयागु जुल। झीसं छपु थ्व चाहिँ नि तयार यानाः पहिला सफल यायेगु। आः थुके झीगु चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा योजना धयागु निगू चरणया योजना दु। छगू पहिला चाहिँ नि थ्व प्रचारात्मक चाहिँ नि खः। थुके दक्व झी चाहिँ नि निर्वाचित निकायपिं जु स्टेकहोल्डर धकाः धायेमाल, थुके नाप सम्बन्धित दु निकायतय्‌त नं चाहिँ नि संलग्न यायेगु, जनप्रतिनिधिपिन्त संलग्न यायेगु, स्थानीय झी क्लब्सत जुल, गुथिपिं जुल, मखु ला, स्थानीय चाहिँ नि जनसमुदाय जुल, वय्‌कःपिन्त नं संलग्न झीसं यानागु थ्व चाहिँ नि ज्या खः, झीगु ज्या खः धयागु ढंगं झीसं थ्वयात न्ह्याकेत स्वयाच्वनागु दु। दक्वस्यां थुके ओनरसिप कायेगु। झीसं झीगु हे लागि चाहिँ नि लगे जुयाः दय्‌केगु थ्व छगू नमुना यायेगु धयागु खँत झी न्ह्यःने वनाच्वनागु खः। मखु ला, अकिं थ्व हे झ्वलय् झीसं आः अन स्थानीय क्लब गुथिपिनिगु नं मिटिङ ततं वनाच्वनागु दु, गुलि अझ बाँकी दनि। मखु ला, अले जनप्रतिनिधिपिं नाप नं च्वनाः सहलह याये धुंगु दु। आः थुकी झी चाहिँ नि महानगरया मेयर भाजुइत चाहिँ नि थ्व आयोजक समिति प्रचारात्मकगु चाहिँ नि पहिलो फेज दु। थुके आयोजक समितिया चाहिँ नि संयोजक वय्‌कःयात दय्‌कागु दु। खुगू वडा लाः थुके चाहिँ नि, अब 15 वडा, 18 वडा, 19 वडा, 20 वडा, 24 वडा, 23 र 24। थथे यानाः खुगू वडा चाहिँ नि थ्व ज्या नाप स्वापू दु, थ्व मार्ग नाप। खुगू हे वडा अध्यक्षपिं थुके संलग्न दु, वडा सदस्यपिं संलग्न दु। अले अथे थें तुं स्थानीय क्लबपिनिगु नं झीसं संलग्न यानाः यंकाच्वनागु दु। नापं तुं चाहिँ नि निगू क्षेत्र लाः व 8 नम्बर क्षेत्र र 7 नम्बर क्षेत्र। 8 नम्बर क्षेत्रया चाहिँ नि प्रतिनिधि सभाया चाहिँ नि निर्वाचित सभासद जि जुल। अथे थें तुं चाहिँ नि 7 नम्बर क्षेत्रया चाहिँ नि सभासद झी रामवीर मानन्धर दु, वय्‌कः नं थुकिया चाहिँ नि संलग्न दु। नापं चाहिँ नि प्रदेश सभाया सदस्यपिं निम्ह हे चाहिँ नि बसन्त मानन्धर, राजेश शाक्यपिं नं संलग्न दु। थुकथं झीसं व्यापक रूपं थ्व दक्वसिगु संलग्नताय् थ्व ज्यायात चाहिँ नि न्ह्याकाच्वनागु जुल। आः निगू फेज धयागु झीसं पहिलो फेजय् थ्व वर्ल्ड हेरिटेज डे धकाः एप्रिल 18 खुन्हु वैशाख 5 गते लाः व। अकिं व बिदाइ दिन मलाःगु जूगुलिं झीसं छगू बांलाःगु समारोह फेस्टिभलया रूपं, छगू फसा कार्निभल टाइपं न्ह्यंकेगु खः ला धकाः शनिबार लाकेगु लागि, अले थ्वयात एक हप्ताया कार्यक्रम यायेगु धकाः 2 गते निसें 8 गते तक कार्यक्रम यायेगु छगू ग्वसाः ग्वयागु दु। उकिया लागि तयारी नं जुयाच्वंगु दु। अकिं झीसं सरसफाइ कार्यक्रमत जुल, स्पोर्ट्सया कार्यक्रमत जुल, अले फोटो वाक धकाः चाहिँ नि झी फोटो खिचय्‌पिं पासापिन्त यंकाः अन न्यासि जुल। अले झी चाहिँ नि मस्तय्‌त नं व लँय् चाहिँ नि यंकाः इमित नं छकः थ्व विषयलय् कम से कम चाहिँ नि जानकारी ब्यू, मस्तय्‌सं नं सी ब्यू, झी च्वंच्वंगु थाय् गुलि महत्त्वपूर्ण खनी धकाः, मखु ला, इमित नं चाहिँ नि न्यासि प्रोग्रामत जुल। अले अथे थें तुं चाहिँ नि आर्ट चाहिँ नि पेन्टिङ यायेगु पति छगू चाहिँ नि प्रोग्राम जुल। अले टिकट प्रदर्शनी यायेगु प्रोग्राम जुल। अय् तुं यानाः अले थ्व चाहिँ नि लास्ट डे झीसं 8 गते चाहिँ नि छगू र्‍याली यानाः अन थासय् थासय् लाइभ अन झीगु चाहिँ नि गु कल्चरत दु खः, मखु ला, झी धिमे बाजा थायेगु, झी चाहिँ नि व बाँसुरी चाहिँ नि अन छु छु कल्चर दु, व कल्चरत नं लाइभ ढंगं ब्वइतयेगु 2-3 घण्टा अन र्‍याली छकः वःबलय् तक मखु कि, व लँय् व खुन्हु 2-3 घण्टा तक झी चाहिँ नि न्ह्याम्ह मनू वःसां अनयु चाहिँ नि गतिविधित लाइभ ढंगं स्वये दइगु स्थिति यायेगु धकाः महोत्सवया रूपमा यायेगु धकाः ग्वसाः चाहिँ नि ग्वइच्वनागु दु। अले भुइखलय् वनाः मेन चाहिँ नि समारोह अन यायेगु, अन स्टलत तयेगु, फुड स्टलत दइ, झी लँय् लँय् नं फुड स्टलत दइ। आः गुलिं मनू चाहिँ नि जि चाहिँ नि दमाइटोलय् च्वनाः अन जुयाच्वंगु चाहिँ नि कार्यक्रम ठ्याक्क स्वये धकाः अन हे स्वयाः ठ्याक्क छुं नयेका धकाः नेवाः फुडत नं अन दइ, मखु ला। थुकथं चाहिँ नि थ्वइत ग्वसाः ग्वइच्वनागु दु। आः थुकी दक्वसिगु हे चाहिँ नि ग्वाहालि आवश्यक दु, व तयारी लगे जुयागु दु। आः मेगु धइगु दोस्रो चरणय् चाहिँ नि थ्व याये धुंकाः झीगु थ्व चरण सिधइ, प्रचारात्मक चरण सिधइ। अले दोस्रो चरणय् वनेबलय् चाहिँ नि झीसं आः थ्व लँपुइत छाय्धाःसा झी पुलांगु पहः व गु झीगु चाहिँ नि हेरिटेज लुक खः, झी पुलांगु गु चाहिँ नि आर्किटेक्ट खः, व स्यना वनाच्वंगु दु। आः न्हू न्हू छेँ दय्कूगुलिं न्हू कथं वने धुंकल, मखु ला। धायेबलय् व लँय् चाहिँ नि आः ल्वहँतं लायेगु ला, आः व चाहिँ नि अपां सीगु ला, व सल्लाह यानाः व ज्या याना यंके माल। अले छेँयु ख्वाःपाःतय्त नं बिस्तारं झीसं हिला वने माल। झी पुलां पहः वय्क व हे आर्किटेक्ट चाहिँ नि झीसं खनेदय्क व हेरिटेज लुक बियु, मखु ला। व नं चाहिँ नि बिस्तारं याना वनेमाः। आः थुकिया लागि प्रोजेक्टयु रूपं चाहिँ नि झीसं न्ह्याकेगु धकाः व डोनर एजेन्सीपिं नाप नं खँ ल्हानाच्वनागु दु। आः थुके महानगर जुल, वडापिं जुल, डोनर एजेन्सीपिं जुल, मखु ला। आः थुके चाहिँ नि युनेस्को नं चाहिँ नि संलग्न जुया वने धकाः धाःगु दु। थुकथं चाहिँ नि ग्वसाः ग्वइच्वनागु दु। छिं थ्व इलय् स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनियस टेलिभिजन, इन्डिजिनियस टेलिभिजनय् नेवाः सरोकार ज्याझ्वलय् आः छकः दिपा, दिपा लिपा अवश्य नं हाकनं वय्कः जीवनराम श्रेष्ठ, वय्कः सांसद खः, वय्कः लिसे न्यनेकनेपाखे वने। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 5:30 ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। इन्डिजिनियस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना, जि सूर्यकृष्ण महर्जनपाखें। थौं पाहां कथं ब्वनादीगु दु सांसद जीवनराम श्रेष्ठ। वय्कः थौंकन्हय् सम्पदा मार्ग निर्माण यायेगु निंतिं येँ नं, अले येँया विशेषतः बसन्तपुरंनिसें कयाः स्वयम्भू तकया निंतिं लँपु ज्यायेगु छगू कथं सम्पदा मार्ग तयार यायेगु, अले पर्यटकतय्गु निंतिं छगू महत्त्वपूर्णगु ज्या यायेगु निंतिं अभियानय् न्ह्याः वनाच्वनादीगु दु। थुगु अभियान, थुगु महोत्सवया निंतिं सल्लाहकारया प्रमुख व्यक्ति जुयाच्वनादीम्ह, थुकिया डिजाइन तकं छगू कथं यानादीम्ह, परिकल्पना यानादीम्ह वय्कः जीवनराम श्रेष्ठलिसे हाकनं न्यनेकनेपाखे वने। जीवनरामजी, गुकथं छिं धयादिल, आः चाहिँ पर्यटकया दृष्टिकोणं थ्व ज्याझ्वः यायेत्यनागु धइगु चिज। आः थ्व पर्यटकया दृष्टिकोण जक नापनापं सांस्कृतिक दृष्टिकोण, आर्थिक दृष्टिकोण, स्थानीय मनूतय्त परिचालनया दृष्टिकोण, हरेक दृष्टिकोणं नं स्वापू दुगु जुइमाः। मेगु छु छु नाप थुके स्वानाः चाहिँ वइ धकाः छिं आशा यानादिया? मखु, आः थ्व मुख्य ला छु धकाः धाल धाःसा झीसं गु छगू थ्व न्ह्याबलें झी खँ ल्हायेबलय् थ्व येँय् च्वंपिनिगु झी चाहिँ नि अझ थ्व चाहिँ नि कोर सिटी च्वंपिनिगु खँ ल्हायेबलय् झी आः थन संस्कृति नं न्हनावन, झीगु सम्पदात नं न्हनावन, झी जाति नं चाहिँ नि न्हनावन धयागु खालिगु तःधंगु छगू चिन्ताया विषय चाहिँ नि जुयाच्वंगु दु। वास्तवय् थ्व राष्ट्रिय चिन्ता यायेमाःगु विषय खः, छाय्धाःसा झीगु राष्ट्रं आः तक क्यने बहःजू, ब्वये बहःजू चाहिँ नि खँत ल्हात धाःसा थ्व संस्कृतिया क्षेत्रय्, भाषाया क्षेत्रय्, मखु ला, लिपिया क्षेत्रय् स्वल धाःसा झी चाहिँ नि नेवाःतय् रञ्जना लिपित चाहिँ नि युएनय् छ्यःगु दु धयागु खँ दक्वस्यां चाहिँ नि धाः वये दु। अथे थें तुं सुं पाहां वल, गनं चाहिँ नि नेपालया झीगु कल्चर धकाः ब्वये माल धाःसा नेवाः कल्चर हे मेजर रूपं ब्वयेगु ज्या यानाच्वंगु दु, मखु ला। धायेबलय् थ्व झी काठमाडौँया चाहिँ नि कल्चर न्हनावनेगु, थनया सम्पदात न्हनावनेगु र थनया चाहिँ नि गु समुदाय धइपिं, गु नेवाः जाति चाहिँ नि थ्व शहरं चाहिँ नि विस्थापित जुयावनेगु जुल धकाः धाल धाःसा झीगु भविष्य थन दइ मखु। येँया भविष्य समाप्त जुइ। छाय् जुइ धकाः धाल धाःसा थौं थनया गु नि कल्चर खः नि, गु संस्कृति खः, थनया सम्पदा थ्व नेवाः जाति नाप स्वानाच्वंगु दु का। छाय् व बस्ती दुने व दु। मखु ला, वया चाहिँ नि गु संरक्षण यायेगु ज्या, वइत चाहिँ नि महत्त्व क्यनेगु ज्या व समुदायं नं याःगु दु। अकिं थ्व झी साम्प्रदायिक खँ मखु कि, थुकिया मूल चाहिँ नि पक्ष धयागु हे नेवाः जाति खः। अकिं थ्व नेवाः जाति आः शहरं दुने गु विस्थापित जुजुं वनाच्वंगु दु, झी विकासया गु गलत खाले अवधारणा छगू सडक विस्तारया नामं विस्थापित जुयाच्वंगु दु। मखु ला, व जिं ला गलत अवधारणा धाये थ्व विकासया लागि। अकिं झीगु शहरया चाहिँ नि गज्याःगु किसिमया शहर दय्केगु धइगु चाहिँ नि झीके एकदम स्पष्ट हे जुइमाः। झीगु ला छगू चाहिँ नि सांस्कृतिक शहर खः थ्व। मखु ला, गुगुं नं थ्व एकदम चाहिँ नि व्यापारिक खालियु, ततःधंगु आः थ्व चाहिँ नि गोदाम तयेगु, मखु ला, ततःधंगु चाहिँ नि उद्योग चाय्केगु, व्यापार यायेगु थाय् ला मखु, व ला सम्भव मरु आः काठमाडौं दुने। थ्व धइगु ला सांस्कृतिक शहरया रूपं झीसं थ्वयात विकास यायेगु खः, व हे खालियु वातावरण झीसं चाहिँ नि निर्माण यायेगु खः। अकिं थ्व खँय् चाहिँ नि स्पष्ट जुल धाःसा द लगे जू, थ्व सडक तबला यानाः मनू विस्थापित यायेगु ज्या चाहिँ नि रोके जुइ। र थ्व रोके जुइ धइगु झीगु थन दु। आः सुविधात मरु कारणं यानाः राजधानी आः काठमाडौं धकाः जुयाच्वंगु दु, तर काठमाडौं धात्थें धायेगु खःसा स्वये बहःगु थाय्‌त चाहिँ नि एकदमै कम दु। छाय् व स्वये बहःगु धायेबलय् चाहिँ नि च्वने बहःगु थाय्‌त, ताकि व सुविधात माल, लः मरु, मखु ला, प्रदूषण उतिकं दु, दक्व अस्तव्यस्त। अकिं जूगुलिं मनूत आः बिस्तारं थःगु बस्तिं बाध्य जुयाः पिहां वनेमाःगु स्थिति बने जूगु दु। नेवाःत अन खालि जुजुं वनाच्वंगु दु। मखु ला, थ्व खालि जुजुं वनीगु धइगु हे थ्व झीगु संस्कृति र सम्पदा नं चाहिँ नि सिधयाः वनीगु खः। यदि थ्व हे स्थिति कायम जुल धकाः धाल धाःसा जिं खंगु ला मेगु 20-25 वर्ष लिपा झीगु थ्व काठमाडौं दुगु संस्कृति त मालमालीगु स्थिति चाहिँ नि बने जुयावइ तिनि। थ्व धइगु झीगु लागि तःधंगु हे चाहिँ नि क्षति खः, राष्ट्रया लागि हे क्षति खः, थ्व राष्ट्रिय विषय खः। थ्व आः एकदमै चाहिँ नि राष्ट्रिय स्तरं चिन्ता कायेमाःगु चाहिँ नि खँ खः। अकिं आः अय्‌सां नं झीसं नं झीगु थासं छुं याये माल, झी न्ह्यःने बढे जुइ माल। मखु ला, थाय् तप्यंकं झीगु चाहिँ नि सरोकारया विषय खः, झीगु पुर्खां चाहिँ नि थ्व यानातकूगु खः, थ्व झीगु म्हसीका खः, झीगु सभ्यता खः, मखु ला। अकिं थ्व चिजत ल्यंकेगु लागि झी हे न्ह्यःने बढे जुइ माल। आः हरेक चिज झीसं थौं नेवाःत चाहिँ नि ल्यंके माल, नेवाः भाय् ल्यंके माल, नेवाः संस्कृतित जगेर्ना याये माल धकाः जक हालां जक मजिल। थौंकन्हय् हरेक चिज धइगु अर्थतन्त्र नाप चाहिँ नि स्वाःगु दु। यदि आर्थिक रूपं चाहिँ नि विकास जुइगु खँत मजुल धकाः धाल धाःसा व बिस्तारं विस्थापित जुयावनी। अकिं झीगु संस्कृति, झीगु सम्पदात यदि झीसं चाहिँ नि आर्थिक समृद्धि नाप स्वये फत धकाः धाल धाःसा जक अले व चाहिँ नि कायम जुइ, अले व पहिचान कायम जुइ, अले झीगु भाय् नं अन थाय्‌लाक चाहिँ नि आवश्यक महसुस जुया वइ। अकिं थौं भाय् म्वाके माल, जाति म्वाके माल धकाः जक हालां जक व म्वाये फइ मखु। अकिं थ्व चिजत झीसं चाहिँ नि व आर्थिक उन्नति नाप स्वये माल। अकिं पर्यटन क्षेत्रया रूपं विकास याये फत धकाः धाल धाःसा अले अन च्वंपिनिगु जस्तै झीकी, झी नेवाःतय्‌सं गुलि ज्या चाहिँ नि सः, गु व आः थौं जागिर नवने धकाः धाल धाःसा व योग्यता ज्यालय् मजू। मखु ला। तर व हे चिज पर्यटन क्षेत्रया रूपं विकास याः वन धकाः धाल धाःसा व सिपत छ्यलाः कन्हय् वं जागिर नयेगु सिबय् नं यक्व ध्यबा चाहिँ नि कमय् याये फइ। छगू ला आः चाहिँ नि गल्ली गुल्ली चोकय् दुने जिं न्हाचः धयागु गु सम्पदा मार्ग दय्‌के त्यनागु धयागु लँय् दुने स्वला गुलि छेँ खालि खालि दु का। गुलि छेँ मनू मच्वंसें बालं जक तयातःगु दु का। मखु ला, व छेँ थुवाःत मच्वन, व नेवाःत खः छेँ थुवाः, तर आः थौंकन्हय् गैर नेवाःत अन बालं च्वंच्वंगु दु का। वइत व चोकय् दु चाहिँ नि देगः नाप व चोकय् दु चाहिँ नि व सम्पदा नाप छुं हे सरोकार मरु। वया ला थःगु ज्या नाप जक सरोकार दु। मखु ला, थुकथं चाहिँ नि व जीर्ण अवस्थाय् दुइत दय्‌केमाः धयागु नं महसुस मन्त। मखु ला, आः वया चाहिँ नि गु छगू चाहिँ नि संस्कृति नाप गुथिगहना नाप स्वाःगु नाप नं वया सरोकार मन्त। धायेबलय् थुकथं चाहिँ नि व ह्रास जुजुं लोप जुइगु स्थिति चाहिँ नि वनाच्वंगु दु। जब झीसं थ्व मार्गयात चाहिँ नि टुरिज्म सेन्टरया रूपं एक्टिभिटीलय् चाहिँ नि डेभलप याये साथ कि छगू ला द लगे जू झी चाहिँ नि आन्तरिक पर्यटकतय् चाःहिउपिं यक्व झी नेपालीतय्‌सं गुलिस्यां मस्यू। झीगु हे काय् मस्त, म्ह्याय्‌मस्तपिन्सं चाहिँ नि थन झीथाय् छु छु खः, झीगु चाहिँ नि इतिहास छु खः, थ्व देगःया महत्व छु खः, थ्व चाहिँ नि द्यःया महत्व छु खः, थ्व चोकया महत्व छु खः धयागु मस्यू। मखु ला, जब मनुखं व महत्व थुइ मखु, अन थाय्‌लाक उकिया संरक्षण यायेमाः धयागु आवश्यकता नं महसुस याइ मखु। अकिं व महत्व थुइकेगु ज्या नं खः। झीगु पुर्खां थपाय्‌सकं महत्वपूर्ण चिजत त्वःतकूगु दु। मखु ला, थौं झीसं मथूगु कारणं यानाः व चाहिँ नि न्हना वनाच्वंगु दु। अकिं थ्व ज्याया झ्वलय् थ्व महत्व थुइकेगु ज्या नं जुइ। अकिं झीसं मस्तय्‌त नं वाक याकेगु पति प्रोग्राम तयेगु कारण छगू व नं खः। मस्तय्‌सं नं थुइके माल। आः झीथाय् थाकुलि धाःपिं छम्हस्यां थुयाच्वंगु दइ, मेम्हस्यां मथू। आः थाकुलि छम्ह मदये साथ कि मेगु ला अथें सिधइ वनीगु जुल। मखु ला, अकिं थ्व चाहिँ नि परम्पराय् जक आधारित मयासें उकिया महत्वयात नं उजागर यानाः झीगु म्हसीकायात न्ह्यःने यंके फत धकाः धाल धाःसा जक झीगु समग्र थ्व काठमाडौंया गु येँया ऐतिहासिक महत्व दु, सांस्कृतिक महत्व दु, थ्वयात झीसं चाहिँ नि कायम याये फइ। थ्वयात हानं छगू चाहिँ नि झी म्हिगः गु छगू चाहिँ नि थनया न्ह्यपुक्क च्वनेगु छगू वातावरण दु खः, व वातावरणत झीसं हानं चाहिँ नि पुनर्स्थापित चाहिँ नि याये फइ। थौं छेँ त्वःता वंपिं नं छेँ ल्याः वइगु स्थिति बने जुइ। थौं शहरी गरिबत बढे जुया वःगु दु, व सु धायेबलय् नेवाःत। झी गल्ली गल्ली च्वंपिं, दुने चाहिँ नि चौकय् च्वंपिं, गन चाहिँ नि आर्थिक चाहिँ नि अवसरत मदइ वन, अन गरिबी बढे जुया वःगु दु। आः जागिर नयेगु लागि व खालियो चाहिँ नि योग्यतात नं मन्त, आः व खालियो पहुँच नं मन्त, मखु ला। धायेबलय् अवसरं वञ्चित जुजुं जुजुं चाहिँ नि झी एकदम गरिबी अवस्थाय् नं वनाच्वंगु दु। अकिं थ्व झीगु संस्कृति सम्पदायात झीगु आर्थिक उपार्जन नाप स्वाना यंके माल। अय् जुल धाःसा अले नेवाःत नं छगू चाहिँ नि गन चाहिँ नि आर्थिक रूपमा समृद्ध जुइ, अन चाहिँ नि झीके शक्ति नं दइ वइ। उकिं एकता नं चाहिँ नि अले चाहिँ नि याना हइ, मखु ला। अय् जूगु कारणं थ्व ज्याझ्वलय् दुने थ्व समग्रता झीगु थनयु चाहिँ नि जातित चाहिँ नि संरक्षण यायेगु खँ नं, उकिं चाहिँ नि बल्लाकेगु खँ नं जुइ, र थुकिं चाहिँ नि झीगु छगू म्हसीकायात झीसं कायम यायेगु खँय् नं झी चाहिँ नि सफल जुइ। आः पर्यटक रुटयु रूपमा जिं न्हाचः धया, छम्हस्यां चाहिँ नि आः बजि ल्हुइ सः, आः बजि ल्हुइ सः चिज चाहिँ नि व सीप खः वला, मेगु न्ह्याम्हस्यां नं बजि ल्हुइ ला मसः। तर थौं छु जुल धकाः धायेबलय् व बजि ल्हुइगु परम्परागत शैली चाहिँ नि आः यानाः न्ह्यःने वने फुगु स्थिति मन्त। यदि थ्व पर्यटन मार्गया रूपमा विकास वन, कन्हय् व लाइभ व झीसं बजि ल्हुइगु ज्या क्यना जुलां 1 किलो बजि 500 धाःसां पुलाः मनूतय्सं पर्यटक न्याइ। झी यक्व मांपिं ततापिन्सं चाहिँ नि पुतु म्हिचा दय्के सः। व पर्यटन मार्गय् कन्हय् चाहिँ नि चले जुइधुंकाः व पुतु म्हिचा जक दय्काः म्यूसां नं सोभेनर धकाः 1-2 डलर न्यानाः यंकी। थ्व यक्व हे खँत चाहिँ नि स्वाना वइ, गुगुं झीत आर्थिक समृद्धि नं यंकी। आः छिं गुकथंयागु पति योजना धयादिल, थुगुसी पति ज्याझ्वः धायेबलय् पर्यटन दिवसया लसताय् लाकाः 1 हप्ता तक ज्याझ्वः यायेगु पति। व ज्याझ्वः जुइबलय् गुकथं अन सहभागी जुइ, सहभागिता जुइपिन्त अन चाहिँ छुं विशेष व्यवस्था जुइ कि, व यात्राय् वइपिं मनूतय्त पर्यटकतय् निंतिं छुं व्यवस्था यायेगु या, थुगुसी चाहिँ न्हापांखुसी जूवनाच्वंगु दु, छिपिन्सं थ्व यायेगु पति ग्वसाः ग्वयाच्वनादीगु दु, अन मेगु पति छु छु जुइ व विषयलय् कनादी ला? अब चाहिँ नि झीसं थ्व मुख्य 8 गतेत चाहिँ नि शनिबार लाकाः, आः झीसं व टाइम ठ्याक्क तोके मते, थ्व दक्वं चाहिँ नि सुचं चाहिँ नि वइ। सम्भवतः थ्व चाहिँ नि न्हिनय् पति हे सुरु यायेगु जुइ। ताकि पर्यटक जक मखु, झी चाहिँ नि स्थानीय चाहिँ नि परिवारपिं मनूत नं चाःहिउ वयेगु वातावरण जुइमा धकाः नं सोचे यानागु जुल। अकिं नि इमित आः विशेष व्यवस्था रे व खुन्हु झीसं अन चाहिँ नि छगू विशेष कथं झीगु परम्परागत चाहिँ नि गु चाहिँ नि झीगु शैलीत दु, मखु ला, झीगु परम्परा दु, व चिजतय्त स्वयेगु कथं लाइभ छगू खालियो चाहिँ नि व वातावरण चाहिँ नि तयार यायेगु जुइ, मखु ला। अथे थें तुं चाहिँ नि आः व टोले टोले चाहिँ नि व छगू स्वागत यायेगु वातावरण झीसं चाहिँ नि बिस्तारं दक्वसितं त्वालय् त्वालय् च्वंपिन्त चाहिँ नि स्थानीय मनूपिन्त सहभागी याकु, वय्कःपिनिगु पाखें छगू चाहिँ नि व खालियो वातावरण चाहिँ नि तयार यायेगु धकाः चाहिँ नि झी लगे जुयाच्वनागु दु। गुलिं नं आः थन झी स्थानीय चाहिँ नि क्लबपिं, गुथिपिं, मखु ला, थ्व संस्कृति प्रेमीपिं नाप च्वना वइच्वनागु दु। दक्वस्यां एकदम हार्दिकता नकसां थ्व एकदम यायेमाःगु ज्या खः, जिमिसं छु यायेमाः, जिपिं एकदम तयार दु धकाः दक्वस्यां एकदमै लय्तानाः चाहिँ नि थ्वयात चाहिँ नि स्वीकार याःगु दु। अकिं दक्वं जिपिं चाहिँ नि ग्वाहालि यायेगु लागि तयार दु धकाः दक्वस्यां चाहिँ नि धयादीगु दु। थुकथं झीसं छगू चाहिँ नि बांलाःगु वातावरण र छगू अन वनेबलय् धात्थें झी नेवाः बस्तीलय् झीगु छगू चाहिँ नि हेरिटेज एरिया चाहिँ नि वनाच्वनागु दु धइगु अज्याःगु छगू फिलिङ्स ब्यूगु किसिमं व वातावरण तयार यायेगु धकाः चाहिँ नि लगे जुयागु खः। जीवनराम श्रेष्ठजी, छि व्यस्तताया बावजुद नं थन थ्यंक झायादिल। गु छिकपिनिगु चाहिँ थ्व सम्पदा मार्गया पति अभियान खः, विश्व सम्पदा दिवसया झ्वलय् ज्याझ्वः यायेगु पति गु ग्वसाः ग्वयादिल। व विषयलय् जानकारी थुलिमछि बियादिल, कनादिल, छितः यक्व यक्व सुभाय्, लिपा बाखं नं ज्वजलपा। छिं नं जिमिगु थ्व अभियानत बः बीगु कथं गु थ्व खँ तयेगु चाहिँ नि मौका बियादिल। उकिया लागि जिगु पाखें नं यक्व सुभाय्। सुभाय्, ज्वजलपा। ज्वजलपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हिया न्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 7:30 ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय।